बबुआ रे हई जोन अपन घरारी बानू तोरा ये से चुपे चोरी लिखवैले बानी सन एकर दाखिल खारी रसीद नहीं है कटल तो रसीद काहे ना कटौला सरे माथो चोट चुप चुप मत पियाना आ त पटदार सुने सुनु सिरकी ध्यान कर रहे के पड़ जाई ठीक बच्चा रे साला का करता रे जल्दी कर। अच्छा हमो फिर आके में बानी कि घरड़िया के दाखिल खारिज रसीद कटल बा कि ना। जहिया जे पता लागल कि रसीद नइखे कटल खेल तहिए हम अपन शुरू करे। काहे ना ये बात के हम ही पता लगाई कि ई सर घराड़ी के दाखिल खारिज करइले बड़ा सकीना आ पता लगा के पापा के बता दे तनी पापा के नजर में हीरो बन जाए। जीवन में एगो गलती कैली तोरा के पैदा कके आ ते साला ना जाने कितना गलती कैलुस जब से पैदा भइलुस। अब ना सरऊ मुहुआ ना के चिन्हत तो गणिया मारला हो तारा कागज में तो गड़बड़ लागता। तार मरद कहाँ बड़े? पापा हाँ पापा मोबाइल में सेक्सी वीडियो देखते रहो क्यों के ना देखते रहो तो जवान सोई बड़ा कौन ने बताओ तनी ओए वाह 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 लड़का तो चलाक बा छाट बा। बाबू ते ही बोल बताओ तो तोरा घर में के सेक्सी बा? सेक्सी हाँ सेक्सी तो हम आई भी हट पीछे हट। हम बताओ तनी हमरा ससुर जी के नाम है सेक्सी चौरसिया आ हमार वाला के नाम है खोदन चौरसिया आ हमरा देश से ई भइल त एकर नाम हो गेल चोदन चौरसिया। बाप रे बाप पूरा नाम तक खजाना तू ही रख ले बाड़ू। है ले जा कागज, ये कागज है बड़ी लड़की बाबा ले जा एकर दाखिल खारिज करावो ना तो घरे बैठ के लाड़ मुठिया। ए चल रे चल बेकार में हम आई नहीं सन। हाँ गरम पंचायत नहीं के ओइ जे सर्टिफिकेट बनी। ए अब का तू लाड़ खोद ले बड़ो एबरा के होय काम होई ना ठीक बा। बड़ा साला हरामी आदमी बा हो 2 घंटा से बैठा के कहत ना चल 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 साला हरामी बा एकदम। हो चाचा हमार पटीदारा बा जौन जमीनिया के कागज लेके आई रहलो सो उ जमीनिया के दाखिल खारिज भइल बा कि ना। खा खा अरे बापू ये तो बहन चोदवा रसगुल्ले से जाता के मर गइल। सनी लियोन दीदी के वीडियो मियां खलीफा के वीडियो एक में मिला के भेजी। अरे नतिया का बेटा भतार बहनचो काम धंधा से तो कोनो मतलब बहाना दिन भर रात भर खाली मोबाइल देखता। ए बाप बरहम पिचास हमार माई तोरा माई बहन के एक करतिया। ओए बाप आही रे दादा ई तो पति परमेश्वर के भोसड़ी गरियावतिया आ काल तीज के बीज हमरा मूड़ी पर रखले रहबे। ये नती का बेटा गड़ियाई ना सारा लोग के खेत के खतियान निकलाता आ तू यहाँ लड़ निकल के बैठल बारो। सरबे हो तो सरबे न्यूज देखबा तब न मालूम चली पापा तेरा तू तो दिन भर आ रात भर मियां खलीफा अपना सनी लियोन दीदी के वीडियो देख के सरौ हमरा के ना देखावला। अरे बाप सरौ बेटे ना रहतन तो मार के तोर गांड फाड़ देती। हां तो तू हमरा माई के भतार ना जानू तो मार के सरौ तोरो गांड फाड़ देती। देखा तारुनु के गरियावता ए हमके लाड़ देखी ना उ मत देखा देखले नहीं खु करिया बा यही सरवा के समझावा के न बोलता। अरे बाप रे ए छोड़ा उठ चल चल ए जा अपनो सर्वे करा ली हो बस सारो। हई धर कागज आ जो कराई ब्रांच में से चेक करा के लिया कराई में अपना से एही पढ़ला के वजह से नु तोर बियाह हमरा पापा से भइल बावे। कराई ब्रांच ना कहल जाला साइबर कैफ कहल जाला। जो चेक करा के लिया। हां ठीक बा।
हे बाबू पटीदारवा हमार घररिया के दाखिल खारिज करा के रसीद उसीद कटैले बड़ा से कि ना कुछ तरह पता बा। हमरा लार बताओ तनी कल हमार भाई तनी गोरे गोरे नीमक मांगे त लारो से बोर के ओकरा हाथ पर ना झरबस भाग ना बता भाग। हां यदि क्या करता रे पापा हो हां बोल चाचा बहन चोदवा कहत रहला का कि ते हमार लइका होई और का कहत रे और हिंगोनी कान में आके कहत का ई सब बात केहू के ना बताओ जाला ना तो शिकायत हुई लागत नु माई में सीम डोलले बा। साला ई त बाद में देख ले पता कल जरूरी बा कि ऊ सारा खेत के रसीद कटैले बा कि ना। पापा के सपना होम पूरा करिए सर छिनारपुर के सर्वे सिवान पर तो स्टार्ट कर जाओ तो शाम होत खत्म हो जाओ। बिट्टू कष्ट हो रहा है ऐसा वीडियो भेजा का बिट्टू कष्ट हो रहा है। नाती के बेटा धन संपत्तियों ने नष्ट हो रहा है और तू ये न कहो तारा बिट्टू कष्ट हो रहा है। खोज लइका कहाँ गइल? अरे बाप रे बाप सारा धन संपत्ति लूटल रे दादा। अरे बाप रे बाबू रे बाबू का करता रे अरे बाबू अरे खेत के खसिया आई लव यू डार्लिंग आई लव यू हमार जान लाल पर पादी हमरा खेत के खतिहान काहे कि जब से देखले बनी तार सामान निकलता हमर परा। बाबू रे आय एक खेत के खतियान पर का होता माधर चोदो पापा हो अब के यही मैं एगो ताजल एकदम सनन पीरी करते हुए गुजरल ही ओकरे खातिर लेव लेटर लिखतनी खतियान पर। यस मॉम प्यार अंडा होता है अब तोरा जैसा लड़का बड़ी गंदा होता है अच्छा बोल के हिया के औलाद ना होइस। चलिए चली गांव में सर्वे वाला घुसल बार सुन गांव में सर्वे वाला घुसल बार चलो। भाई बाप रे छिनारपुर गांव के सर्वे अच्छा से होके के चाहिए। हां सर हां हमें बहुत सारा खास अपन आदमी भी बाड़े। ठीक ए सर चुप रह रे एक एक बतिया कई बार कहबे आदमी के लड़ फालतू है देखते है जी लड़का कितना शांति से खड़ा बा। छिनारपुर के सर्वे बढ़िया से माधर चोदो केरा करनी ना धरनी उठ बिदरनी ना। हां यही गांव में पड़ेला ओ टोलवा में। ए सर जना जमीन के कागज पत्र ना होई और कब्जा के लखन कइल जाला। कब्जा ना होई सरकार के हो जाई। के लखन सरकार के हो जाई। ए तावने लड़वा पर साइड कर तहार हो जाई। अरे बाप रे हमारी जमीन है ये हमारी जमीन है माधर चोद ना तोर जमीन है ना ये भोसड़ी ना ये महतारी का हमरा जब हम छोट रहनी दूध पियत रहनी तो इया के सेवा करलन तो बख्शिशनामा में जमीन लिखलस। अभी तो छाट बराबर रहल हमाई के सेवे क दहलन। हां सारा जमीन हमरे बकचोद बाप के बेईमानी को के लिखवाइले भाई तली से कब मेहनत होई रे। चुप वाह चोद लोग तहनी का जन्म से कितना मेहनत भइल बा। मातारी के आधार कार्ड बनवाए के बहाने नु जमीन लिखाइल बा। कह तारा मेहनत ना होई मारे लाड़ से गाड़े चनक जाए। ए काहे आला कइले बड़ा लोगी एकनी के लगे त कागज बाटे तालुन के लगे का बा बा हमनियो लगे बा पाट्टा बा हमनी के लगे पाट्टा लेके आवतनी। ल ई लाड़ चाटा लिया दलस पाटा। ई माधर चोदवा पर हमरो कबो कबो शक होला कि हमार औलाद ह कि ना ह। ए जाने मन भोसड़ तू तो गइबे कलू संग संग एकर दिमागो ले गइलू। ये सर आई ना आई अंदर आई। ए सर हमरा जमीनिया कोनो कागज उगज नहीं के हमरा नामे जमीनिया करा दीना रौरा जब मन करे तब हमरा घरे आवत जात रहे तुम फ्री बानी रवा खाती।
ओहो हमरा से तेज ते डाढ़े डाढ़े चलबे नु तो हम पाते पाते चले। ये सरवा से येंगन पूछम नु तो ई ना बताई, पहले एकरा के खुश करे के पड़ी। सर चली तहनी आई तो। ए सर लेट होता, द्वार पर ढेर लोग बा, जल्दी करें। अगर मुझ जैसे 36 हैं तो तुम जैसों को तो बाजार लगता होगा। बाजार लड़कों का नहीं, रंडियों का लगता है। जश्न का इंतजाम करो। कैसे करे जश्न का इंतजाम? जो दारू का पेटी था वो तो साका लेकर भाग गया। गद्दार!